शिव भगवान के का महिमा ल बताओं दादा? बताए, बताए लगही गा। पता निकल गया तुमन तो। ए दाई। हाँ। अभी नहीं, बाद में। लड़का हबे हमारे पास। का गोत्र है तेला बता। मेरी आज दोनों आंखें चलती थी, शिव भक्ति करी, मंदिर का झाड़ू पोछा भी लगाती थी। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हर हर महादेव। हर हर महादेव। कोन गाँव ले हस दाई? खपरी ले। खपरी ले? हाँ, तो एरा खपरी ले। जात हस? नहीं जात हँव अभी, हमन तो रबो। रहू? पूरा दिन रहू? पूरा रबो। जगह मिल गे बढ़िया? हाँ, एतवार के दिन के, एक दिन कहा, हमन तो बुधवार के दिन। ये बोलत हँव वइसने। हाँ, ले देखा। ले चल, ले दाई ते जा। ले जा, तो कहाँ जाना रहिस वो? हर हर महादेव। हर हर महादेव। ले, का बोलना चाहत रहे हो? श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी, बोला भाई। हमन ह नवागांव से, भी नवागांव से आए हन। हाँ। अउ आज आए हन, अउ हमन आखिरी होही तब फिर जाबो। हाँ। सम्मार के दिन सांझ ले जाबो। अउ हमन ह ना ए सफलता पा डरे हन, तेकर पाय से हमन ह इहाँ एक दिन, दू दिन, कहाँचो भी होय, ए कार्यक्रम में हमन आथन भैया। का सफलता, एकाध ठन कुछ बता देना। एकाध ठन का सफलता हवे, जैसे पशुपति उपास रहे हन, एक दू घाव रहे हन, ओमे हमन ला सफल मिलिस हेबे। तब हमन ला ये जानकारी होइस हे, अउ एमे ना आए से बहुत फायदा होथे। जी। तेकर पाय से हमन नी छोड़न। कम से कम 5 दिन के रही, 2 दिन जान दे, तब तीसरा दिन में आथन अउ रथन हमन इहाँ। बहुत बढ़िया। हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। राधे राधे। राधे राधे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। मोर नाम देव प्रसाद साहू हवय। हाँ। मैं धमधा रूहा से आए हूँ, दुर्ग जिला से। अउ मैं हा भैया शिव भगवान के का महिमा ल बताओं दादा? बताए, बताए लगही गा। मैं भैया 18-19 साल, 20 साल के रहेंव ना, तब से शराब पियत हूँ भाई। मोर माता राम ह ऐसे शिव जी के पूजा पाठ करिस कि ओकर महिमा नहीं बता सकूँ भैया। मैं ह आज कम से कम 1 साल से 1.5 साल हो गए भैया, दारू पीना बंद कर दे हँव। और शिव जी के कृपा है भैया, यह जो मन पियत होही, ते मन ला का बोलबे? वो मन ला मैं बारंबार बोलत हूँ, हाथ जोड़ के विनती करत हूँ कि शराब पीना बहुत गलत बात है, शराब पीना बिल्कुल बंद कर दो। सब भाई मन हा अउ बहिनी मन हा, दीदी मन हा, माता राम मन हा, सब अपन अपन लोग लइका ले यही ज्ञान दो कि मोर माता राम ज्ञान दिस हे। अउ मैं शिव जी ला मानत नहीं रहेंव बड़े भाई, मैं हा पूजा पाठ नहीं जानत रहेंव, पूजा पाठ ला नहीं जानत रहेंव, तो मोर माता राम हा मोला प्रेरणा दिस कि बेटा जा शिव जी के पूजा कर, ऐसे कहिके। तो मैं शिव जी के पूजा भैया, शिव जी के पूजा करे बिना ना मोर मन हा बेचैन रहिथे भैया। अच्छा। हाँ, शिव जी के जेन दिन पूजा नहीं कर पाहूँ कोई कारणवश, वो दिन मोला बहुत बेचैन लगथे भैया। जी, बढ़िया, इसने पूजा पाठ करत रहो। हाँ भैया, मैं सब जवान युवक भाई मन ला भी कहत हूँ कि भगवान के पूजा पाठ करे में कोई लाज शरम नहीं है। और सब पूजा पाठ करो मिलजुल के, सब झन हा। श्री शिवाय नमस्तुभ्यम। का धरे झोला म भैया? एमे भैया हमन भोजनालय जात हन गा, हमर माता राम मन सियान बुजुर्ग मन हे, ओकर मन बर पानी कांजी अउ भोजन वोजन लाबो, इसे के जावत हन भैया। चलो, हाँ। बढ़िया। तहूँ साथ में हस? हाँ भैया। ये भैया, ये हाँ। मैं कवर्धा जिला रहिथँव भैया, समनापुर। मेहंदी लगा के आए हो, शिव महापुराण कथा सुने? हाँ भैया, मेरी आज दोनों आंखें चलती थी, शिव भक्ति करी, मंदिर का झाड़ू पोछा भी लगाती थी, उससे मेरे को बहुत बहुत आराम है। दोनों आंखों को मेरे के दिखने लग गया। और मेरे बड़े बेटा का गुड्डू चल दिया, तुरंत हुआ और तुरंत चल दिया। मैं मन्नत मांगी हूँ कि भोले बाबा जी, आप मेरे को 9 महीने में आप झूला मेरे आंगन में झुला देना। 9 महीने में मेरे यहाँ बच्चा, वही गुड्डू वापस आ गया। मेरे यहाँ दुकानदारी वगैरह कुछ नहीं थी। आज भोले बाबा जी के वजह से मेरा सब कुछ हो गया। मैं प्रदीप मिश्रा जी को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ, जिन्होंने ये हमारे को पूरा शिव जी के मंदिर जाना चालू कर दिया और शिव जी की भक्ति में हम बहुत डूबे हो। मेरे को जब मन में आए, जब मैं 3 बजे के, 3:30 बजे के उठ के मैं चल देती हूँ। प्रदीप मिश्रा जी, आपको कोटि कोटि प्रणाम। बोलो मेरा हर हर महादेव। महादेव की जय। मेरा नाम दीपा गांधी है। जी, धन्यवाद। बोल बम के नारा हे। बोल बम के नारा हे, बाबा एक सहारा। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले आहो दीदी? हमन ह रायपुर धलेनी गांव से है ना। हाँ, हाँ। अउ का बोलथे, हमन ह दुर्ग जिला निकुम में आए हन शिव महापुराण कथा सुने बर। जी। प्रदीप मिश्रा के। हाँ, हाँ। आज का बोलथे, आज अच्छा, तो ये बताओ, सुबह के खाना नहीं खा रहे हो का? हाँ, सुबह के खाना नहीं खाए, जबे सुनबो तबे खाबो करके बोले रहे। अच्छा, क्या बात है। हाँ, हाँ। भूख लगत रहिस होही लगथे जोर से। हाँ, ज्यादा भूख नहीं लगत है, कथा सुनबे यानी भूख नहीं लगे है ना, कथा के बाद भूख लगथे। वैसे उपास भी रह सकत रहे हो। हाँ, रहे ना, चाय पी के। चाय पी के। हाँ। का का साग लाए हो त? हमन लाए हन आलू चना के सब्जी, हाँ। अउ खट्टा भाजी, अउ आमा के चटनी, अउ नींबू के चटनी ला। क्या बात है, खुशी के ठिकाना नहीं लगत दीदी के। हाँ, हाँ। पहली बार आहो का कथा सुने ला? नहीं, ये तो 13 बार हो गए, 13 पंडाल। अरे दादा रे, रिकॉर्ड बन गया मतलब? हाँ, रिकॉर्ड है। हमन अमलेश्वर भी गे रहे हन, सेजबहार भी सुने बर गे रहे हन, तिल्दा भी गे रहे हन, अउ का बोलथे, बालोद भी गे रहे हन, बहुत जगह गे रहे हन। जहाँ जहाँ प्रदीप मिश्रा महाराज आथे ना, वहाँ वहाँ गे रहे हन। हाँ, जहाँ जहाँ छत्तीसगढ़ में आथे ना, वहाँ वहाँ जाथन। हाँ, ले, ले, खाए चालू कर दीदी, ते बाकी मन के सिरावत हे, ते खाए चालू नहीं करे हस। ते का बोलबे दाई वो? साग मिठावत कि नहीं, तेला बतावा। मिठावत बढ़िया। कते साग ज्यादा मिठात, खट्टा भाजी कि चना आलू? दोनों साग है। दोनों साग है। कौन बनाए साग ला? हाँ, ही मन बनाए। तुम्हारे भाभी ना तोरो फोटो है हमर मोबाइल में आथे। अच्छा, हाँ। तब देखे। भाभी भाजी वाजी टोलथे ना तो डालथे। हाँ, तोर मम्मी सन। चलो, बढ़िया। तोरो फोटो भी आथे। तो हमन तोला मिले देखे ना तो बुला। चलो, बढ़िया। का नाम है दीदी? मोर नाम हितेश्वरी देवांगन। लक्की देवांगन से खोलबे ना, हाँ। तो खुल जी। अच्छा, हाँ। सगा निकल गया तुमन तो। ए, दाई। हाँ। अभी नहीं, बाद में। लड़का हबे हमारे पास। का गोत्र हरे तेला बता। ना, लिमजा हरन। लिमजा, चल ठीक है। नहीं, लड़का ला आथों, तो पता पूछूं मैं। ठीक है, इंटरव्यू होए के बाद। ले दीदी, बता, कैसन लड़का चाहिए एखर बर? उही ला पूछ, कैसन लड़का चाहिए तेला। ई बोलत ना। तोर ननद के पसंद ला ते। ले भैया, ज्यादा मजाक नहीं करन, खाना पीना खावत हे। कहाँ ले आस भाई? मैं महासमुंद से आया। महासमुंद ले आस। कौन कौन आहो? मैं और मोर माँ। अच्छा, ते अउ तोर माँ। हाँ। जात हो कि रुकहू? रुकहूँ अभी। तहूँ शिव महापुराण कथा सुनथस कि इसने घूमे ला आथस गा? मैं घूमे बर आथों। अरे यार, तो कथा नहीं सुनस एको कन? एको कन सोचथों, बाद चल देथों। अच्छा, मन नहीं लगे कथा सुने का? नहीं लगे, बोरियासी लगथे, गरम थे तो निकल जाथों मैं। ऐसे? हाँ। सुन ले कर गा एक आध कन। एक आध कन। मंदिर उंदिर घलो चल दे कर। जाथों। जाथस ना? का नाम है भाई? उमंग। चलो बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद, मिल के अच्छा लगिस भाई ना। हाँ। चलो ठीक है। ठीक है भैया। ठीक है, दाई हा खात रहिस, एक कन ओकरो सन गोठिया लेथन, नहीं तो ओहू नाराज हो जाही मोर सन नहीं गोठिस करके। तोर का नाम है दाई, एक कन बता दे बस। मोर उमा साहू नाम है, उनकरे खाना खात में है। अच्छा। भूख लगत रहिस त? अउ मैं ये दे दुरुग उल्ला के हरों। अच्छा। हाँ, साहू हरों। मोर नाव पंडाल हरे है। तोर नाव हरे, ओखर, हाँ। 13 रहिस हे। हाँ। है नी? हाँ, हाँ। अच्छा। अकेला आए रहिथों, जे देथे तेन ला खा लेथों। चलो, बढ़िया है, बढ़िया है। हाँ। बढ़िया लगथे शिव महापुराण कथा? हाँ। बने लगथे तभे त आथन। हाँ, ले खा, दू कौरा बचे हे तोरो, दू कौरा ला हमन रोकत हन खाए से। नहीं, हाँ? हमू मन खाबो इंटरव्यू होए के बाद, काबर के भूख लगत हे हमू मन ला, 5 बज गए हे। ठीक है, बने रहो हमर मोर मितान चैनल में।